बा कि यूपिया बिहार के बाबू साहेब अखाट राजपूत माई दैया रे कहेला कि कितना लोग होला तो चिमनी में ईटा के जौन काम काज करावेला तो ही में कहल जाला कि भट्टी पके बाबू साहेब कि भट्टी पके बाबू साहेब अखाट राजपूत माई दैया रे कहेला भट्टिए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टिए पसूत। लेकिन जवाब बाबू साहेब अहिरान भइल हम देखी बहुत सारा कैमरा लागल हम जातिवाद में की करब ई गीत झूमर गावल जाला हम यहाँ ठीक बा तो कहल जाला भट्टी पके पांडे जी भट्टी पके पांडे जी घाटी पंडितान माई दैया रे कहेला माई दैया रे कहेला कि भट्टिए पशु कैमरामैन वाले भैया बड़ा रिक्वेस्ट बा कुछ उल्टा सब मत डालल जा थोड़ा सा धीरे अनुपमा यादव हेमा पांडे आई बड़े एक मतलब ये नहीं के गिरवा सब कुछ लिख के डालल जा ठीक आई स्पेशली स्टेज किंग ताहरा के तो भाई आना तो फिर घुमा फिरा के आदमी तोहरे पे आई और कहे के बा भट्टी पके बाबू साहेब भट्टी पके बाबू साहेब घाट राजपूत माई दैया रे कहेला भट्टिए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टिए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टिए पसूत। और देखी जब लड़कियां अपन दर्द कहतिया तो देखी कौना भाव में कहतिया माई माई कहिला माई माई कहिला कहेला के चुप माई दैया रे कहेला भट्टिए पसूत माई दैया रे कहेला कि भट्टिए पसूत। और देखी मयंक जी हमनी के बहुत अच्छा दोस्त है और हमार दोस्ती 4-5 साल से बा और बहुत सपोर्टिव पर्सन तक कहे के बा डांट दी कैसे संगतिया पुरान संगतिया पुरान देहिया हमार बाकी देहिया के जान देहिया हमार बाकी जवा की जौन कार्यक्रम आई रहे हमारा एगो दूगो ना 3-3 गो पैरवी लागल रहे ठीक बा लास्ट में हम डेरा गए कि भाई बाबू साहेब के एरिया गल जरूरी बा ओकरा बाद चौथा बार में अनुपमा दीदी के भी फोन आ गए तब कहने की ना चलो लेकिन जानते नहीं जब भोकाली के कर रहे जी के और ये भोगाली हमनी के देने कि हैसन तो हमनी के जीत कहनी जा कि बढ़िया होटल दिवाई ना तो वो हमनी के उम्मीद ना रहे ना तो वो उम्मीद ना रहे। और देखिए यही में एक वायरल बा हमनी के तीनों बहन गावत नहीं जाता गावत नहीं जा भी हो अब
लाइन के ऊपर बा के करा के बोलावत का तना में बोलावत थोड़ा सा फेर बदल बा बाकी ना त कहीं में वायरल रहे कि राह चली ना तटो के ना सुनार सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया जी हमारा से कौन दुश्मनी बा कि राह चली ना तटो के ना सोनार सैया जी राह चली ना तटो के ना सोनार सैया जी काहे नथिया गढ़वला सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया जी काहे नथिया गढ़वला क्या करते थे साजना हमसे दूर रह गए क्या करते थे साजना हमसे दूर रह गए हम तो जुदाई छुप छुप के रोया करते छुप छुप के रोया करते नथिया गढ़वला उधार सैया जी काहे नथिया गढ़वला और देखी ये इतना गाना वायरल बा कि लोग एकरा के मतलब फीमेल वर्जन में हमनी के गइले रही जा मेल वर्जन में भी लोग गावता और देखी कहत रही चली धक रहिया चाहे चली धक चली धक रहिया चाहे चली धक कहेला कि हे आओ आओ हम कोली और देखिए मेहररुआ अपन पति देव से कहत दिया कि तू ऐसा उधार गहना काहे बनवैलो कि हम बर बाजार जातनी तो सोनार घेर के हमरा के परेशान करता तो देखी कितना वियोग में बेचारी कहत दिया जदी तोहर धक हमारा से प्यार राजा जी जदी तोहर धक हमारा से प्यार राजा जी जाके अभी चुका राजा जी अभी चुका राहे चलिला तटके ना सोनार सैया जी राहे चलिला तटके ना सोनार सैया जी नदिया गढ़वला उधार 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 सैया जी। और कहेगे बा उत्कर्ष जी ये बताएं भैया अजय भैया